अरे यार, बड़ा परेशानी वाले बात हे यार। ये साले मास्टर के नौकरी हे ना, आय, पढ़े लिखे कुछ भी हो जाए, स्कूल स्कूल दिमाग खराब हो जाथे यार। ये यार, हमर सरकार ह अन्ना गन्ना वाले चीज में निकाल दे। मास्टर के नौकरी करत करत साले दिमाग खराब हो गे। आय, बराबर स्कूल समय में जात रहिथन, आत रहिथन टाइम में, लेकिन कहाँ कहाँ ये गन्ना वाले शिविर वाले आइटम में फंसा दिस। अब कदे का लेकर वो गन्ना वाले इस सर्वे ला, चल गांव में ओदे घर से चालू कर लेथों सब चीज ला। चल, चलना चाहिए। जय राम भैया। जय राम भैया, जय राम। मैं हे ना गन्ना वाले हूँ। हाँ। गन्ना वाले। हाँ, हाँ। सर्वे करवैया जी। हाँ, हाँ। त ये आपे मन के घर हे ना? हाँ, हाँ। अच्छा, ठीक, ठीक, ठीक। सर्वे वाले हो, हाँ? हाँ। आप मन के शुभ नाम का हे जी? कृष्णा पाल। कृष्णा पाल। हाँ। बाई के नाम? रूपा पाल। के झन लोग लइका हे तोर घर? दो झन। का का हे, लड़की लड़का हे? लड़की लड़की हे। दो लड़की। ठीक हो गे हे। हाँ। घर में गैस हे? गैस तो नहीं हे गा। गैस नहीं हे। टाइल्स लगे हे? नहीं लगे, खपरा वाला हरे। घर खपरा वाले? हाँ, हाँ। घर खपरा वाले। टीवी हवे? टीवी हवे, हाँ। टीवी हवे, हाँ। हाँ। छेरी के ठन हे? छेरी वही तीन चार ठो हवे। तीन चार ठो, तीन चार छेरी। हाँ। भैंस भैंसा के ठन हे? भैंसा भर हे। भैंसी नहीं हे? हाँ, हाँ। एक ठो भैंसा भर हे। एक जोड़ा भैंसा। एक जोड़ा भैंसा मतलब दू ठन भैंसा। हाँ। त भैंसा ह के लीटर दूध देथे? भैंसा कहाँ दूध दी भैया? अरे सॉरी, वही दूध नहीं दे भैंसा। हाँ, तब? भैंसा दूध नहीं देती है। अच्छा ठीक भैया, हाँ, हाँ। हो गे ना? हाँ। चल निकला तो भैया। हाँ। हाँ, वो दोपहर के टाइम जी, महूँ मास्टर आदमी हूँ। हाँ। ये सरकार ह, हाँ, हाँ। सर्वे में लगा देथे रे भाई। हाँ, सही बात है। हाँ, अउ सब काम तो बढ़िया चलत ना? बढ़िया, बढ़िया। चला तो भैया आगे। हाँ। बस्ती डहान। हाँ। बहुत अकन मोला सर्वे करना हे भाई। हाँ। हाँ, ले चल ठीक भैया। जय राम भैया। आई, आई। बैठ तो थोड़ा। तुहरे घर हे जी हे? तुहरे घर हे? अच्छा, मैं हा सर्वे वाले हूँ। हाँ। हाँ, खुश रह, खुश रह। सर्वे वाले हूँ मैं, हाँ। आप मन के शुभ नाम का हे? आदमी। आ? आदमी। का? आदमी, आदमी। अरे, नाम का हे, नाम, नाम? आनी, आनी। आदि? हाँ, हाँ। आदि। के झन डौकी तोर? आनी, आनी। डौकी नहीं हे? हाँ, हाँ, हाँ। त डौकी नहीं हे, वहाँ तक के ठीक हे। हाँ। त के झन लोग लइका हे? आनी, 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 आनी। अरे डौकी आइच नहीं हे त लइका कहाँ लाई? अच्छा, हाँ। डौकी नहीं आई है तो लइका कहाँ से आ जाएगा? छेरी पठरू, छेरी के ठन हे? हाँ। छेरी नहीं हे? हाँ। बैला भैंसा? हाँ। कुकरी? कुकुर? हाँ। कुकुर के ठन हे? दू ठन हे? हाँ। दू ठन कुकुर। ओमे से दोनों कुत्ता हे, दोनों कुतिया हे। एक ठन कुकुर, एक ठन कुतिया हे। हाँ, हाँ। दो कुकुर है, उसमें से एक कुतिया है, एक कुकुर है। हाँ। घर में लाइट वाइट हावे? हाँ। लाइट नहीं है बिल्कुल। पंखा वंखा? पंखा हावे? लेटरिन बाथरूम? घर में पंखा है, लेटरिन बाथरूम है, टाइल्स सब लगे है। हाँ। रजाई हावे, रजाई आपके घर, सोफा रजाई वगैरह है? हाँ। सोफा रजाई सब चीज है? हाँ। अच्छा, सोफा है, रजाई है, अउ कुकरी? अरे, अरे, I am survey, survey, survey. अरे कुकरी जो एक खाथन वो वाले कुकरी, मतलब नहीं है, कुकरी नहीं है ना? अच्छा, कुकरी नहीं है, ठीक है। हाँ। ठीक है। हाँ। अउ ए डहन मोला जाना है। का जी? अरे दादा, ये सिर्फ सर्वे करत हूँ गा, घर में का फैसिलिटी, का सुविधा है, हैं? अंखा, पंखा, लेटरिन, बाथरूम, छेरी, पटू, ये गणना करे ला हूँ जी, सरकार डहन ले। अरे साले हरामखोर, कैसे कैसे आदमी मिलथे रे। दाई। हाँ, काय गा? मैं सर्वे वाले हूँ दाई। हाँ। सर्वे करे बर आए हूँ घर में। आप मन के अशुभ नाम, शुभ नाम का है? वो नाम? हाँ, नाम, हाँ। जोत कुंवर। जोत कुंवर। हाँ। आपके के झन डौका है? तोर शरम हे ना, त का, कैसे कैसे बोलथस? अरे, आदमी हवे नहीं के पूछथों। नहीं। आदमी नहीं है। लोग लइका के झन हे? कस रे रोगहा, त सर्वे करत हस ते, अरे। नाटक करत हस। अरे, सरकार डहन ले आए हूँ, सरकार डहन ले सर्वे। पूछे हे तोला, पूछे बर कहे हे तोला। हाँ, एमे सब लिख के पूरा रिपोर्ट ला अगला देना पड़थे ना दाई। मैं मास्टर आदमी हूँ, सर्वे करे बर सरकार ह भेजे मोला। हाँ। कस रे रोगहा। अरे गारी मत दे भाई। गारी असन बात करथस त। सियान आदमी ला ओइसने पूछथे, तोर का झन डौका हे कहिके। त मोला रिपोर्ट देना पड़थे ना आगे, रिपोर्ट, कोई रिपोर्ट। आदमी ऐसे कहीं पर नहीं। हाँ, हाँ। कोई जगह त मार खाबे लगत हे। नहीं, नहीं, भैया, ये पूरा बायोडाटा पूरा लिखा, सर्वे करे ला होता है, पूछा, घर में पंखा है, टीवी है, कूलर है, या टाइल्स लगे बगे, घर ला तो देखत हो तो बढ़िया दिखत है, ये टाइल्स हवे, पंखा है, टीवी है, अउ जानवर में कुछ हवे दाई? नहीं, हमर घर चरवारे नहीं, त का करबो राखे? कुकुर तो होही एक आधन। अरे, तो कुतिया हवा। एक कुत्ता दूध देत होही वो। भगवान। अरे, रिपोर्ट देना पड़थे दाई, मोला रिपोर्ट देना पड़थे। कुतिया हवे, त बच्चा दिही, त दूध कतना देथे, ऐसे कहत हूँ। तोला मैं दुहत हँव त जानिहँव। त एमे सर्वे वाले हूँ दाई, मोला रिपोर्ट देना पड़थे। मानत हँव त कुतिया जमाथे त अपन लइका ला पियाथे, अउ ओला दुहय नहीं रे दादा। मतलब गब्भन है वो। हाँ। गब्भन है। हाँ। वो कुतिया है ते गब्भन है। हाँ। तब बोले कतना दिन हो गए ओला गब्भन हो, कतना के महीना हो गए? अब ये महीना में जमन जाए। ये महीना में जमन जाए। हाँ। अच्छा, अउ ओकर दूध ला कहाँ करथो? बेचथो, खाथो? मोला रिपोर्ट देना पड़थे ना, कोई धंधा पानी करथो का? ते घरे में, घरे के पूर्ति सब हो जाथे, माई पीला बांट के खा लेथो। कुतिया ला हमन दुहन नहीं, हाँ। वो अपन बच्चा ला पियाथे। अच्छा, बच्चा ला पियाथे। हाँ। घर कुतिया के दूध को मार्केट में सप्लाई नहीं किया जाता है, वो घरे में ओकर बच्चा मतलब पिला, हाँ। बच्चे लोगों को पिला देता। त ओकर तो मही भी होत होही दाई, ये रिपोर्ट देना पड़थे दाई, रिपोर्ट। अरे मही दूधे नहीं निकालत हन, त मही कामा ले बनही? नहीं, जमाना चाहिए ना। अरे ओकर पिए से आँखी ना एकदम कतनो लंका में रही नहीं, ते ऐसे देखबे नहीं ते दिख जाथे। ओकर जमान दाई, हम शिक्षा देथन तोला, कुकुर के, ओकर, है ना? कोई जगह जाबे त कहिबे त हाँ, ए दूध ला जमाहा कहिके, हमन नहीं जमावन, अपन पीला ला पियाही, अउ हमन कुकुर के दूध ला न दुहन नहीं, न जमावन नहीं, न खान नहीं। खाए जाथे। हम भैंस के ला, गाय के ला खाथन। कुकुर के नहीं खाए? नहीं खा। अरे बहुत बेस्ट लगथे दाई, मुरई रांध ले। ते खाथस? अरे एकदम स्वादिष्ट है दाई, स्वादिष्ट लगथे। अउ आदमी ना 150 से 200 साल जीथे, कुकुर के जो दूध पीथे अउ ओकर दही मही खाही तेला। अभी मोला 90 साल हो गए, अभी ठाड़ जवान दिखत हो। आज 16 साल के लड़की मन मोर बर मरथे आए बर। ले ठीक है, चल, चल। ले। हम नहीं जमावन, न पियन नहीं, तहीं पी। त हो गे दाई सर्वे तोर। हाँ। त दाई। हाँ। 200 रुपया होतिस ते देते, इससे कहा। का जतका तो 200 रुपया दे हँव। हाँ, नहीं, कोई लल फल मन नो है। हाँ। वो का है, सर्वे करत करत आ गए हम ना, ते एकदम गर्मी के मारे हलाकान हो गया दाई। ओकर कुछ ठंडा स्प्राइट वगैरह पीते हो, कहीं कहा। मोर तो एक टिकिया नहीं है, त जा ककरो मेर मांगे, मोर नहीं। 50 रुपया दे दे। रुपया नहीं, 1 रुपया नहीं। चल ठीक है दाई, हो गए तोर सर्वे हो गए ना। हाँ, हाँ। चल रे दादा। यहाँ देखत हस, 4:30 बज गे, यहाँ यार धूप ला देख, भगवान कसम दिमाग खराब हो जाथे यार। आय, अब मोर टाइम भी हो जाथे, 4:30 हो गे। बस एक झन के अउ सर्वे करहूँ, ओकर बाद में मोर छुट्टी। चल, चलना चाहिए। कोनो घर में हे का? अरे आओ ना भैया, बैठो, बैठो, आओ। बैठो, बैठो। कैसे आहो? बैठ ना, बैठ ना। मैं शिक्षक हूँ। शिक्षक हस? हाँ, मास्टर हूँ। त यहाँ का करे बर आहो? वो का हे, अभी सरकार ह सर्वे करे बर। अच्छा। सर्वे करत हूँ। हाँ, हाँ। हाँ। त कहाँ कहाँ सर्वे करे हस? पूरा बस्ती भर हो गे पूरा। हाँ, हाँ। अब तुम्हरे घर बर छूटे रहिसे। अच्छा। हाँ, अब नहीं करते हो तो एक ठन मोहलत रिपोर्ट देना हे ना। हाँ, हाँ। हाँ, अब ही डाना। हाँ, हाँ, बताओ ना। आप मन के असली नाम ला बताओ। मोर नाम ला? हाँ। मोर नाम हावे फूलबती। आपके हस्बैंड के नाम बताए जाथे। अच्छा, आदमी के नाम भी बताए लगथे? हाँ, हस्बैंड के नाम। अच्छा, अच्छा। हाँ। मोर हस्बैंड के नाम हे मंदोदरा। मंदोदरा। अब आपके ओरिजिनल डउका के नाम बताओ। देखो, ऐसे आनी बानी गोठिया। नहीं, नहीं, मोला सर्वे करइया हे ना, आप मन हस्बैंड के नाम बताओ। हाँ। डउका के नाम बताओ आप। तो वैसनेच नाम त हे ओकरोच। वैसनेच नाम हे, मुझे पूछा नहीं। हाँ। वैसनेच नाम हे। आपके मर्द के नाम बताओ। वो का होथे? मर्द के नाम बताओ ना भाई। अरे, मोला सर्वे करइया हूँ, सर्वे। त आनी बानी के पूछथस गा, उसनेच नाम तो ओकरो हावे। उसनेच नाम हे। हाँ। आपके घर वाले के नाम बताओ। अच्छा, घर वाले के नाम। हाँ, घर वाले। हाँ, त ए घर वाले के नाम हावे, काय नाम हे रे मोर ससुर के? बताओ, बताओ। हाँ, खोरबारा। खोरबारा डाउंडे। हाँ। डाउंडे लिखो ना। हाँ, हाँ, हाँ। खोरबारा डाउंडे। हाँ। त के झन आप मन के लोग लइका हे? मोर लइका पूछे हे? हाँ। मोर आठ झन हे साहब। के झन? आठ झन। तीन झो अउ नहीं बढ़ा लेते हो? अब का बताओं साहब, तोला मैं अपन सुन ना, तीन झन बढ़ा लेते हो ते 8 3 11 हो जातिस। हाँ। बढ़िया क्रिकेट में एक ठन टीम बन जातिस। अरे मैं तो का, उही तो बतात हँव साहब। हाँ। अगर मैं वहाँ रहतेंव नहीं, हाँ। तो आ भी जातिस साहब। मैं तो अपन आदमी दुख के मारे मइके में आ गे हँव। डउका छोड़ दे। हाँ। अउ आठ झन बच्चा हे। हाँ, आठ झन हावे। डउका को छोड़ दिया है, तभो ले शादी होए कतिक दिन होत हे तोर? मोर शादी होए ज्यादा नहीं, 10-12 साल होत होही। लगभग 10-12 साल। हाँ, पढ़े लिखे नहीं हँव ज्यादा, त हिसाब नहीं। मतलब आजकल लइका मन हरुना होथे। हाँ, हाँ, हाँ। है ना? 1 साल, 1.5 साल में साहब। अच्छा, उसने हुआ? हाँ, हाँ। उसने हुआ है हरुना बाल बच्चा। घर में सब साधन हे, लेटरिन, बाथरूम, अर्रस फर्रस, टीवी, पंखा, कूलर वूलर सब हे। अब ते देखते त एक ठन ते देखी, बस अब कुछ नहीं हे साहब यहाँ। अब ते रहम रही, अगर ते देना चाहत त दे सकथस। आप मन ये बताओ, हाँ, हाँ, बताओ। आठ-आठ झन लोग लइका से का मतलब रहिसे? एक झन होगे, दू झन होगे, खूब में तीन झन होगे, ये का तरीका हे एकदम? आने दो, आने दो, आने दो। अरे घर में खर्चा वर्चा काबर अतिक बढ़ा ले हो? ना आठ झन में कोई लइका ल पढ़ा सकस, ना लिखा सकस, कहाँ ओकर पढ़ा विकास कहाँ हो जाही? तहूँ हर कहाँ चमकाथस साहब, आठे झन तो हावे मोर, ले दे के आठ झन, कतना सुखी परिवार हावन। अरे यही तोर चकल्लस में 150 करोड़ हो ही जात हे ये भारत के जनसंख्या। लिखा त लिख साहब, नहीं टार पर मुंह नहीं। मैं वही मतलब ओकरे सर्वे करे बर आए हँव, समझाई देत हँव, है ना? लेकिन अच्छा काम करे थे यहाँ आके थे। हाँ, ले चल, ठीक है, ले, ले जा। हमर लोग लइका पर नजर रखत हस। आई बने कहाथे साहब हा, देखत हस, हमन हा अपन स्वार्थ के लिए लइका मन के भविष्य ला खराब करथन। काकरो आठ झन, त काकरो 12 झन, त काकरो दुए झन लइका रहतिस त बने पढ़ा लिखा साहब बनातेंव। सही कहाथस साहब, मोरे से गलती होगे। दुई लइका सबसे अच्छा रथे। अब दुनिया का बताओं।